तो दर्शक बंधु काली जो मानकर पीएम किसान योजनार 22तम इनस्टलमेंट टंका आसला ना आपण मानकर जदि पूर्वर सबकि इनस्टलमेंट टंका आसूला एवं बर्तमान आपण माने निज निजर जो स्टाटस चेक कलापर एफटीओ प्रोसेस आपण मानकर येस थिला एवं पेमेंट जोटा कि अंडर प्रोसेस थिला ताहले जदि आपण मानकर टंका आसी नाही ताहले आपण मानक पई किछि गुरुत्वपूर्ण अपडेट रही जहाँकि मु आज आपण मानक सहित वीडियो रे शेयर करबी। कारण देखो गत काली जो टंकाटी आसीथिला तो से समय आपण मानक मु बहुत सारा वीडियो मध्य कही जे जो मानकर टंका गत काली आसी नाही आज सेमानक मध्यरु किछि हिताधिकारींकर टंका आसीबो। फाइनाली आज मध्य ओडिशा ग्रामीण बैंक जोटा कि आमर ओजीबी बोली कहूँ तो सही बैंक रे टंका गुड़िक आसीची एवं एयरटेल पेमेंट बैंक आपण मानकर यूनियन बैंक बैंक ऑफ इंडिया एभली किछि बैंक रो टंका आज मध्य अकाउंट रे क्रेडिट हेची एवं किछि हिताधिकारी गतकाली जो माने टंका पाइ नथिले आज सेमानक अकाउंट रे 2000 टंका क्रेडिट हेची। किंतु सबुठारु आश्चर्यर कथा जे जो मानकर सबु किछि डिटेल्स ठीक थिला तांकर पीएफएमएस स्टेटस मध्य अपडेट थिला बैंक रो मध्य टंका आपण मानकर जोटा कि वेरिफिकेशन करा जायतिला तापरे मध्य आपण मानकर जदि 22तम इनस्टॉलमेंट आसी नाही तो कोन रीजन पई आपण मानकर आसी नाही ता सहित जो मानकर किछि अपडेट नाही बा आपण मानकर 21तम इनस्टॉलमेंट परे वर्तमान 22तम इनस्टॉलमेंट रे आपण माने स्टेटस चेक कला परे किछि भी आपण मानकर शो कर नाही सेमानको पई मध्य बहुत सारा अपडेट अछि सब किछि आपण मानको आज रो वीडियो रे कहबी। तेणु एई वीडियोटी निहाती जो मानकर टंका आसी नाही सेमानको जाकी हेल्पफुल होबो। तो जदि आपण माने पीएम किसान योजना रो टंका पाइ नांती ताले वीडियो को जमारू स्किप न करी प्रथमरु शेष पर्यंत देखिबे। ता पूर्वरु जदि चैनल को प्रथम थर विजिट करचंती वीडियो को लाइक करिवे चैनल को सब्सक्राइब करबा सहित पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करी ऑल ले सेट कर देबे। देखंतु पीएम किसान लो गतकाली जो 22तम इनस्टॉलमेंट टंका आसीची आमे जदि देखिबा पाखापाखी 60% हिताधिकारी टंका आसीची आउ 40% हिताधिकारी जाकी टंका पाई नांती एटा आपण माने देखिथिबे। एवं मु मध्ये गुटे पोल जोटा कि करिथिली यूट्यूब रे सेतिरे मध्ये मैक्सिमम लोकंकर जोटा कि रेस्पॉन्स थिला जोटा कि आपण मानकर टंका क्रेडिट है नाही। या सहित जदि आमे देखिबा टंका आसीबा पूर्वरु जो मानकर स्टेटस मु निजे चेक करथिली तांकर सब किछि डिटेल्स ओके थिला एवं सेमाने टंका पाइया पई एलिजिबल थिले वर्तमान मध्ये सेही हिताधिकारींकर टंका आसे नाही। तो यार रीजन कोन हेताई पारे से विषय जानिबे एवं सब किछि आपण माने मु कहि साला पर आपण माने भाबिबे जे एक्चुअली कोन प्रॉब्लम होउची पीएम किसान ले टंका आसीबार पई। ता पूर्वरु आपण मानको थरे मध्ये देखै दउची जोटा कि आज मध्य टंका क्रेडिट हेची आपण माने देखंतु ओडिशा ग्रामीण बैंक जोटा कि ओजीबी रे टंका आज 2000 टंका जाकी पीएम किसान लो क्रेडिट हेची 14/3/2026 मध्ये देखि पारुतबे। ताले आज जा कि टंका आसीबार थिला सेति मध्ये आसीची किंतु जो मानकर सब किछि डिटेल्स ठीक थिला एठी देखंतु आपण मानकर देखौची जणे जोटा कि जाहांकर मु निजे चेक करथिली से भाईंकर मध्ये सब किछि डिटेल्स ठीक थिला तांकर आधार नंबर वेरीफाई हेतिला तांकर देखंतु बैंक अकाउंट को जो डिटेल्स टी आसीबा कथा ता मध्ये एक्सेप्ट थिला एवं तांकर एटा सेकंड पेमेंट थिला अर्थात से फास्ट हमर 2025 रे जो नवेम्बर मास रे पेमेंट पाइथिले एवं एटा तांकर सेकंड इनस्टॉलमेंट आसीबार थिला किंतु से टंका मध्ये वर्तमान आसी नाही। तो प्रश्न उठुची जे टंकाटी कोन पई आसी नाही देखंतु दुईटी एडी हमर रहिची उत्तर। प्रथम कथा ला जे जो मानकर एई सब डॉक्यूमेंट वेरिफिकेशन सरला परे अंडर प्रोसेस बा आधार कार्ड वेरिफिकेशन करला परे बैंक रे आपण मानकर पेंडिंग रही जाईची तो एई हिताधिकारी मानक मध्यरु किछि हिताधिकारी टंका जोटा कि आसीबो मन रखंतु एटा आसीबो आपण माने भाबुतिबे जे 2 दिन हला टंका आसिलानी आउ आसीबो कि नै। बहुत समय आमे देखिचु मु मोर निजर 4 रु 5 वर्षर एक्सपीरियंस जोटा कि यूट्यूब रे पीएम किसान एवं सीएम किसान जे कोनोसी काम कला परे निजर एक्सपीरियंस रु मु आपण मानकु कहूची लास्ट 4टा रु 5टा इनस्टॉलमेंट बा 6-7टा इनस्टॉलमेंट जदि आमे देखिबा कोन हुए समय समय रे जोटा कि आपण मानकर डेट डिक्लेयर हि नथाय बा आपण मानकर गुटे अधीन रे मध्ये टंका क्रेडिट हो जाय थाय। तार बहुत सारा रीजन अछि जेहेतु 9,32,00,000 हिताधिकारी को टंका दिया जाउची किछि क्षेत्र रे कोन हुए ना तांकर आपण मानकर जो टंकाटी आसीबा रिलीज समय रे हमर सर्वर इश्यू हो बा आपण मानकर टेक्निकल इश्यू हो बा डिपार्टमेंट तरफ मध्ये किछि टंका को होल्ड करिक रखा जाय एवं एक समय भितरे ताकू रिलीज करा जाय। तो सही भली भाबरे जो मानकर पीएफएमएस स्टेटस अपडेट हेइची सेमानकर जाकी टंकाटा आसीबो मोडा आपण मानको 100% कहूची आपण माने मध्ये आज रखी रखंतु बा जे माने भी आसी नांती से माने मने रखंतु आपण मानको टंका 100% आसीबो। बाकी रहिला आउ जो मानकर आसी नाही आपण मानकर पीएफएमएस रे स्टेटस देखु नाही आपण माने पीएफएमएस रे स्टेटस चेक करि पार नांती ताले
ଏଠି ଗୋଟେ ମେନ୍ ରିଜିନ୍ ଗୋଟେ ସବୁଠାରୁ ଆସିଛି ଯେ ଏଇ ରିଜିନ୍ ପାଇଁ ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ଟଙ୍କା ମିଳୁନାହିଁ, ଯେଉଁଟାକି ଲ୍ୟାଣ୍ଡ ଓନରସିପ୍ ଟ୍ରାନ୍ସଫର। ସମସ୍ତେ ଯେଉଁ ଫାର୍ମା ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ୍ ଆପଣମାନେ କରୁଛନ୍ତି, ଫାର୍ମା ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ୍ କଲା ପରେ ଆପଣମାନଙ୍କର ଜମି ଯେଉଁଟାକି ପ୍ରାୟତଃ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଲୋକଙ୍କର 2019 ପରେ ଆପଣମାନଙ୍କର ଲ୍ୟାଣ୍ଡଟି ନିଜ ନାମରେ ଟ୍ରାନ୍ସଫର ହେଇଥିବ। କିନ୍ତୁ ପୋର୍ଟାଲର ଯେଉଁ ନିୟମଟି ରହିଛି ବା ଆମର ପିଏମ୍ କିଷାନର ଯେଉଁ ଗାଇଡ଼ଲାଇନ୍ ରହିଛି, ସେଇ ଗାଇଡ଼ଲାଇନ୍ ହିସାବରେ ଆମର ଯେଉଁମାନଙ୍କର ଲ୍ୟାଣ୍ଡ ଟ୍ରାନ୍ସଫର ଡେଟ୍ 2019 ଫେବୃଆରୀ ପରେ ହେଇଛି, ସେମାନଙ୍କୁ ପିଏମ୍ କିଷାନର ଟଙ୍କା ମିଳିବ ନାହିଁ। ତେଣୁ ଏହି ଆଧାରରେ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଲୋକ ଯେଉଁମାନେ କି ପିଏମ୍ କିଷାନର ଟଙ୍କା ଏଥର ପାଇନାହାନ୍ତି। ଏବଂ ଯେଉଁମାନଙ୍କର ବହୁତ ଜଣ ଆପଣମାନଙ୍କୁ କହୁଥିବେ ଯେ ଫାର୍ମା ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ୍ ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କର ଟଙ୍କା ଆସିଲା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ବିନା ଫାର୍ମା ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ୍ କରି ମଧ୍ୟ ପ୍ରାୟ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଲୋକଙ୍କର ଟଙ୍କା ଆସୁଛି। କିନ୍ତୁ ଲୋକ ଫାର୍ମା ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ୍ କରିଛନ୍ତି, ତାପରେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟରେ ଟଙ୍କା କ୍ରେଡ଼ିଟ୍ ହେଉନାହିଁ। ଏଇଟା ହେଲା ତା'ର ରିଜିନ୍। ଆଉ ବାକି ରହିଲା ସବୁକିଛି ଆପଣମାନଙ୍କର ଠିକ୍ ଠାକ୍ ଟଙ୍କା କ'ଣ ପାଇଁ ଆସିଲାନି। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ସବୁକିଛି ଡିଟେଲ୍ସ ଠିକ୍ ଅଛି, ତାହେଲେ ଆଉ 7 ଡେଜ୍ ୱେଟ୍ କରନ୍ତୁ। କାରଣ 7 ଡେଜ୍ ୱେଟ୍ କଲା ପରେ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁ ପୋର୍ଟାଲରେ ଷ୍ଟାଟସ୍ଟି ଅପଡ଼େଟ୍ ହେଇଯିବ, ସେ ସମୟରେ ଆପଣମାନେ ଦେଖିବେ ଯେଉଁମାନଙ୍କର ଟଙ୍କା କ୍ରେଡ଼ିଟ୍ ହେଇନାହିଁ, ସେମାନଙ୍କର କିଛି ନା କିଛି ରିଜିନ୍ ଆସିବ। କିଛି ନା କିଛି ରିଜିନ୍ ଆପଣମାନଙ୍କର ଶୋ କରିବ, ଯେମିତିକି ଆପଣମାନଙ୍କର ଲ୍ୟାଣ୍ଡ ଟ୍ରାନ୍ସଫର ହେଉ, ଆପଣମାନଙ୍କର ମୋର୍ ଦେନ୍ 1 ଫ୍ୟାମିଲି ମେମ୍ବର ଟଙ୍କା ପାଉଥାନ୍ତୁ, ବା ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁଟାକି କୌଣସି ଆମର ସସ୍ପେକ୍ଟେଡ଼ ବା କିଛି ଏକ୍ସପେକ୍ଟେଡ଼ ରିଜିନ୍ ଦେଖେଇ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯାହାକି ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାରୁ ବାଦ୍ ଦିଆଯାଇଥିବ। ତାପରେ ଆପଣମାନେ କନଫର୍ମ ହେଇଯିବେ ଯେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଟଙ୍କା ମିଳିଲା ନାହିଁ କ'ଣ ପାଇଁ। ଏଇଟା ଗଲା। ବାକି ରହିଲା ଯେଉଁମାନେ ସିଏମ୍ କିଷାନ ଆପ୍ଲାଏ କରିଥିଲେ, ନୂଆ ଆବେଦନ କରିଥିଲେ ପିଏମ୍ କିଷାନର, ତାଙ୍କର ଷ୍ଟେଟ୍ ଭେରିଫିକେସନ୍ ପେଣ୍ଡିଂ ଥିଲା। ଷ୍ଟେଟ୍ ଭେରିଫିକେସନ୍ ପେଣ୍ଡିଂ ଯେଉଁମାନଙ୍କର ଥିଲା ସେମାନଙ୍କ ଟଙ୍କା ଆସିସାରିଛି। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହୁଛି, କାରଣ ଆମର ସବସ୍କ୍ରାଇବର ମାନେ ବହୁତ ଜଣ ଟେଲିଗ୍ରାମରେ ଅଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ କଣ୍ଟିନ୍ୟୁ ତାଙ୍କ ସହିତ ଆମେ ଫାଷ୍ଟ ଆପ୍ଲାଏ ପରଠୁ ତାଙ୍କ ସହିତ ଜଡ଼ିତ ହୋଇ ରହିଛୁ। ସେମାନଙ୍କର ମେସେଜ୍ ମଧ୍ୟ ଆସିଛି ଯେ ପିଏମ୍ କିଷାନର ଯେଉଁମାନଙ୍କର ଷ୍ଟେଟ୍ ଭେରିଫିକେସନ୍ ପେଣ୍ଡିଂ ଥିଲା, ସେମାନଙ୍କର ଟଙ୍କା ଆସିସାରିଛି। ଆଉ ଷ୍ଟେଟ୍ ଭେରିଫିକେସନ୍ ପେଣ୍ଡିଂ ବ୍ୟତୀତ ଆପଣମାନେ ସିଏମ୍ କିଷାନ ଆପ୍ଲାଏ କରିଛନ୍ତି, ଆଉ ତା'ର ଷ୍ଟାଟସ୍ ଚେକ୍ କରୁଛନ୍ତି। ବହୁତ ଜଣ ଭିଡ଼ିଓ ମୁଁ ଦେଖୁଛି ଯେ ସେମାନେ ୟୁଟ୍ୟୁବରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓ ସେୟାର କରୁଛନ୍ତି, ସିଏମ୍ କିଷାନର ଷ୍ଟାଟସ୍ ଦେଖାଇ ଦେଉଛନ୍ତି ଯେ ସିଏମ୍ କିଷାନରେ ଆପଣମାନଙ୍କର କଲେକ୍ଟର ଲେବୁଲର ପେଣ୍ଡିଂ ଅଛି, ଆପଣମାନଙ୍କର ଷ୍ଟେଟ୍ ଲେବୁଲ ପେଣ୍ଡିଂ ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ, ସିଏମ୍ କିଷାନ ସହିତ ପିଏମ୍ କିଷାନର କୌଣସି ବି ଆପଣମାନଙ୍କର ଲିଙ୍କ୍ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣମାନେ ନୂଆ ଆବେଦନ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ପିଏମ୍ କିଷାନ, ତାହେଲେ ପିଏମ୍ କିଷାନ ପୋର୍ଟାଲରେ ହିଁ ଆବେଦନ କରନ୍ତୁ। ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେଉଁ ଭ୍ରମଟି ରହିଯାଇଛି ଯେ ସିଏମ୍ କିଷାନ ଆପ୍ଲାଏ କଲେ ଅଟୋମେଟିକ୍ ଆପଣମାନଙ୍କର ପିଏମ୍ କିଷାନକୁ କନଭର୍ଟ ହେଇଯିବ, ସେମିତି ଆପଣମାନଙ୍କର ହେଉନାହିଁ। ଏବଂ ଯେଉଁ ସିଏସ୍ସି ସେଣ୍ଟର ବା ଆପଣମାନେ ଯେଉଁ ଅନଲାଇନ୍ ସେଣ୍ଟରରେ ଆବେଦନ କରିଥିଲେ ଏବଂ ସେମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଥିଲେ ଯେ ସିଏମ୍ କିଷାନ ଆପ୍ଲାଏ କଲା ପରେ ଅଟୋମେଟିକ୍ ଆପଣମାନଙ୍କୁ ପିଏମ୍ କିଷାନ ମିଳିଯିବ, ସେହିସବୁ ଅନଲାଇନ୍ ସେଣ୍ଟର ବା ସେହିସବୁ ସିଏସ୍ସି ସେଣ୍ଟରରେ ଆପଣ ଯାଇ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରି ପାରିବେ ଯେ ଆମର ଯେଉଁ ଟଙ୍କାଟି ଆସିଲା ନାହିଁ, ତାହେଲେ ଆମର କ'ଣ ପାଇଁ ଆମର ସିଏମ୍ କିଷାନରୁ ପିଏମ୍ କିଷାନକୁ କନଭର୍ଟ ହେଇନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ, ସିଏମ୍ କିଷାନରୁ ପିଏମ୍ କିଷାନ କାହାର ବି କନଭର୍ଟ ହେଇନାହିଁ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ, ସିଏମ୍ କିଷାନ ଟଙ୍କା ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ କିଛି କାମ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ଏବଂ ବହୁତ କିଛି ନିୟମ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଛି। ସେସବୁ ବିଷୟରେ ସବୁ କିଛି ଡିଟେଲ୍ସ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଗାଇଡ଼ କରିବି। ତେଣୁ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ରଖନ୍ତୁ, କାରଣ ଚ୍ୟାନେଲରେ ବହୁତ ସାରା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଅପଡ଼େଟ୍ ଦିଆଯାଉଛି, ଯେଉଁଟାକି ଆପଣମାନେ କେଉଁଠି ବି ପାଇବେ ନାହିଁ। ତେଣୁ ଏହିଭଳି ଇନଫର୍ମେସନ୍ ପାଇବା ପାଇଁ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ।